आज बात मुंबई इंडियंस के बा। काहे कि गुजरात टाइटंस के आज बात नाई हुई। काहे हम कहते रहुआ के थोड़ी देर में पता चल जाई, लेकिन उससे पहले अगर चैनल पर नया बन के सब्सक्राइब कर ले और बेल आइकन प्रेस कर ले, ठीक बा। तो चलिए जे बताओ तनी इतना हार होखले के बाद मुंबई इंडियंस आज कमबैक कैसे कर ललो, के रहल है आज के हीरो, उस सारा चर्चा वीडियो में कइल जाई। तो वीडियो आप पूरा वॉच करके जाए। तो सबसे पहले गुजरात टाइटंस टॉस जीत के बल्लेबाजी नहीं बॉलिंग चुनलस ह आ कहलस बाबू कि बॉलिंग चुन के रउआ लोग का हम रन दे, लेकिन पलड़ा हो गई उल्टा। आ मुंबई सीधे 100 रन से हरौलस ह, 199 के टारगेट धलस ह। ओकरे बाद ये लोग के 100 रन पे ऑल आउट कर दलस ह। मतलब कहल जाला कि कमबैक कईनी तो ऐसन कईनी कि सामने वाली टीम के पते नहीं चलल है कि मैच कब वो जीत गई कब हमनी के हार गए। तो हेलो दोस्तों, मेरा नाम है किशन सिंह और मैं आप देख रहे हैं और चैनल पे भोजपुरी कंटेंट से रिलेटेड क्रिकेट न्यूज। तो आइए स्टार्ट करते हैं। एक बार प्लेयरों का एक बार रोक दाम दंड भेद सब चीज एक बार देख लेते हैं। कौन प्लेयर कैसन चलल बा आ कौन प्लेयर नहीं चलल। तो बाबू, मुंबई इंडियंस बैटिंग ललस हो। अब ओपनिंग करे अइना हो क्वांटन डिकॉक, उनके साथ है एगो नया लइका आइल बा। वो लइका के नाम हम थोड़ी देर में बताए, काहे कि बाबू वो लइका के बारे में तनी हम चर्चा कोली। वो लइका बहुत बढ़िया प्रदर्शन करेला को के आइल बा, मुश्ताक ट्रॉफी में काफी शानदार खेलस बा। लेकिन वो लइका के नाम हो डी मालेवर। बाबू ज्यादा तो नहीं खेलस, 2 रन बनौलस हो। मतलब एक तरह से आज इम्पैक्ट प्लेयर के तौर पे आइल रहल हो, ओपनिंग करावल गइल हो, लेकिन रबाड़ा के सामने वो टीक नहीं पड़ल। चलिए कोनो बात नहीं, 11 बॉल पर 13 रन कॉन्टून डिकॉक मरना हो। रहल बात नमन धीर के, तो बाबू 32 में 45, 6 गो चौका एगो छक्का मार के अपन टीम के कुछ इज्जत बतौना। रहल बात सूर्य कुमार यादव भाऊ, 10 गेंद में 15 रन। आ सारा क्रेडिट ले जाते हैं बाबू तिलक वर्मा। 45 गेंद में 101 रन के पारी खेलो, 7 गो छक्का 8 गो चौका। माइंड ब्लोइंग भाई। इ नहीं के रन पे आज मुंबई इंडियंस के जरूरत रहा। हार्दिक पांड्या 16 में 15। यस, रदरफोर्ड 2 गेंद में 1 रन। मतलब गुजरात के टीम के इतने रन में ये लोग के दादा माई चिल्लाए के पड़ल हो। आज 100 रन पावलू होके पड़ल हो। काहे कि ऐसन 2026 आईपीएल में ना कबो भइल हलो आ ना ही आगे होई कि मुंबई इंडियंस ए तरह जलवा देखौलस। और ये लोग के पसीना पसीना निकल गई आज उ हाल कैलस। टिटान गुजरात के टीम के एक बार देख लीजा। मोहम्मद सिराज बाबू 4 ओवर में 25 रन 1 विकेट लो आ 4 ओवर में 33 रन 3 विकेट कौशिंगो रवाड़ा। एस शर्मा 3 ओवर में 38 रन। रशीद खान 4 ओवर में 31 रन। प्रसिद्ध कृष्णा 54 रन हाफ सेंचुरी रेलाइल बनो, 1 विकेट ले गया। सुंदर एक ओवर में 13 रन। मतलब कहल जाला कि रोहित शर्मा के ना रहले पे अइसन न होखे कि मुंबई इंडियंस हार जा, लेकिन ऐसन कोनो बात नाई भइलो। सिचुएशन पूरा कंप्लीट रहल, सारा नक्शा रेडी रहल कि कौनो तरह हराए के बा गुजरात टाइटंस के। बाबू जोने कमबैक कैलस हो, फाड़ू कमबैक कैलस हो। नीता अंबानी आज मुकेश अंबानी ये लोग बढ़िया से खियइया पिए लोग, पार्टी दिए लोग अपने टीम के। आ काहे तर कहत नहीं बते गुजरात टीम के देख लल जा बैटिंग लाइनअप काहे भइल बा। बाबू ऊपर से खेलने वाला नीचे ले एकदम खत्म, केहू रन में नहीं खे मरले। रन सुन लीजा। साई सुदर्शन 0 रन, शुभम गिल 14 रन, जॉस बटलर 5 रन, सुंदर 26 रन, ग्लेन फिलिप्स 6 रन, तेवतिया 8 रन, शाहरुख खान 17 रन, रशीद खान 4 रन, कसिंगो रबाड़ा 12 रन, ए शर्मा 1 रन, मोहम्मद सिराज 0 बटा सन्नाटा। मतलब रन के खाता केहू के बैट से निकलले नहीं बा। चाहे वो ओपनर होखे, चाहे वो मिडिल के होखे, या चाहे वो लास्ट के होखे। गुजरात टाइटंस के टीम ऐसा भर भरा के गिरल बा जैसे नीचे भूजा छिटा जाए। बाबू ये लोग के तुहे हाल हो गइल बा कि ना घर के ना घाट के दुश्मन अनाज के। इ लोग ऐसा प्रदर्शन कैने है लोग कि मुंबई इंडियंस ये लोग रोआ मरलस हो।
आ जौन तरह विकेट लहले बा एक बार उहो सुन ले। जसप्रीत बुमराह 15 रन पे एक विकेट, 3 ओवर फेंक के। हार्दिक पांड्या 1 ओवर में 18 रन एक विकेट। मेरा हरदू, मेरा बाप रे बाप, श्री श्री 108 श्री 100 महाराज हरदू की जय हो। 1 ओवर 18 रन पर एक विकेट। के भगत बाबू आयल बने 2 ओवर में 10 रन। एक कुमार इम्पैक्ट प्लेयर के तौर पर ने ई मुंबई इंडियंस के ट्रम्प कार्ड 11 रन हो। 4 ओवर में 24 रन 4 विकेट। बाबू 2.5 ओवर में 17 रन 2 विकेट। सेटनर 3 ओवर में 16 रन 2 विकेट। पसीना ते लोग के नाई छूटल हो, लेकिन मुंबई इंडियंस के जोने का कमबैक भइल है बाबू। एक बार देखल जब पॉइंट्स टेबल तो बहुत खतरनाक बा। काहे कि जोन तरह आज कमबैक कइले बाने लोग पॉइंट्स टेबल में 10वां पे रहल है बाबू, 10वां पे। 10वां पे रहल। अब मुंबई इंडियंस 10वां पे छोड़ दलस जगही आ 7वां पे आ गईल। काहे आ गईल इहो देख ली। 6 गो मैच में 2 गो मैच जीत गई, 4 गो हारल बा। 4 पॉइंट लेके अपन जगह छोड़ दल। केकेआर लखनऊ चेन्नई के पीछे छोड़ के अपन जगह खसका के 7वां पे आ गई। अब पंजाब पहले बा, आरसीबी दूसरे बा, राजस्थान तीसरे बा, सनराइजर हैदराबाद चौथे बा, दिल्ली 5वें बा, गुजरात 6वां पे। अब वही के बगलिया मुंबई इंडियंस आ गई 7वां पे। 10वां पे तो बैठल रहल है, लेकिन 7वां पे आ गई। चेन्नई 8वां पे, लखनऊ 9वां पे, और कोलकाता तो जगह ही नहीं छोड़ता। काहे कि मुंबई इंडियंस के जगह पे कोलकाता आ गई। रहल बात ये लोग के आज के प्लेइंग के, तो बाबू बहुत खतरनाक रहल हो। 100 रन हरावल कोनो छोट बात नहीं होला। लेकिन उ लोग कह के देखावल और बतावल हो कल से हमार कमबैक स्टार्ट बा। काहे कि बहुत हो गई गली क्रिकेट, आज से हम प्रोफेशनल क्रिकेट दिखाए। कोई के हार्दिक पांड्या आज टीम के जितौना हो। बाकी जो बिहने के टीम लड़ी, आ अगला टीम जो लड़े आई, थोड़ा संभल के आई, नाही तो कुछ भी हो सकेला। अभी ने जो टीम लड़ी बाबू, हैदराबाद वर्सेस दिल्ली बा। तो रउआ लोग कमेंट में बताएं कि कौन टीम भी है जीती, दिल्ली की हैदराबाद। और न अगर चैनल पे नया बन तो सब्सक्राइब कर ले और बेल आइकन प्रेस कर ले। तब तक आती नमस्कार, गुड नाइट।